मगर आजकल के एज में इसको गलत इस्तेमाल किया जा रहा है। अब पर्दा अमे मूजूब दोह चाय त्रक जंग कारण कथा बात फोन कर इस्तेमाल लाड़ त्राय तो जंग त्राय मे बासन अन करीमा वा सो वक्त ऐसे मुफ्तियन पे वन कम तुलू थोत क्या अगर अत गलत इस्तेमाल कभी कभी मुतकफीन एहतिकाफ वाले गलत इस्तेमाल कर चाय अत आव यार दोस क्या ठीक पटी गाओ क्या क्या त्रावन जंग डूटू डाफ यानी यह कम मूजूब है सो अमिस गोस इबादत दिल मगर यम मे मिल मौक मोबाइल चलान मे मिल मोर यार दोस्तन सत कर बे मिल मौक क्या जंग त्रावस लड़ा त्रावस उकन पे नजर हालांकि यह लगस अम मूजूब यह अम मूजूब ऐन इबादत यम चोर रखस मकलने पढ़ित तो तस्बीह बड़े अस नोन सलाम पर ये याद थ अगर यह सफस मजान अम सहान मस्जिद ये मस्जिद नारहान मस्जिद योर थोक एहतिकाफ सफ अंडित पे सफ कर हहन सोद मंज पे अगर सह गो सोद कत सफ तो सोन मन नाजायज इसलिए लाजिम अगर सफ झनन अम साइड मान से यमें खोगड़ साइड मिसाल दुश्मन साइड पांचन नफर यमें त्रह अम के वजह से गुनाह तेल द्रुस नमाज हूँ पे अथ मज अन थोत तुल अथन बेकान नमाज ये ठीक ये सफस मैं पत् अनान ब्रो अगर तुम ब्रो खसन यो सफस मेल यो सफ नफर नमाज पढ़ित तो यह बिला वजह असल इतमान सान नबर कह नमाज तुम्हें क्या वन तुम क्या वन पर्द तुकाफ आय गोडनेत समझुन एहतिकाफ गो क्या एहतिकाफ खुदा से रजा खत मस्जिद पाकस मज बिहु इबादत खत मस्जिद पाक हो दार पठान योत अत मज कि बिहत मंजस बिहत हथन बिहत यथन बिहत यथन तिहत इस पर्द वर्द यम जरूरी आ इनको उठा दो ना तुल से गोड़ बूज पूरे जवाब यम जरूरी ये बीतन हो क्या हो ये बीतन यथन ये तस्वुर थोमुत अथ मिहन एहतिकाफ अगर अम नबर तो यह नमाज पढ़ने यो नबर न तो प्रॉब्लम ग पत् वह ये मे वो तन पटान वह नबर बह सलाम वन पे मे जोर जोर नबर आम कड़ी पे दाज ये दपान बदल नबर नमाज पढ़ फोरन अंदर मस्जिद पाकस मज कु तक एहतिकाफस बिहत वन मसल यह क्या यह अम मूजूब यह मस्जिद मिसाल वसी आम तौर पर कुन जाए ये बेहि अमिस लग नूत दिल इबादत तिलावत डिस्टर्ब ग नफर आर योर गिस्टर्ब अम मूजूब थोमुत क्या ना ये थर्द अमिस गलवत रोज खलवत मान तनह क्या तनह इबादत मजुन लकन ब्रो मगर अमुक मतलब गो नो कि अम नबर हेरत वन सलाम फिर दुम सलाम फिर पर्द यह नमाज पढ़ अ जिक्र अजकार इजतमी मामूल अवरा शरीफ दुआ सबूत या बाकी अजकार ये इतमान सान अथ बिहत परवा सत कस बजन ठ कस बजन ठ बज तक वन बस मे लग दिल वन हथन इबादत करनस ये हे तथ मगर यह जायज द्रुस मखसूस हुजर बनाओ ठीक है मगर आजकल के एज में इसको गलत इस्तेमाल किया जा रहा है। पर्द अमे मूजूब दोह चाय त्रक जंग कर कथा बात फोन कर इस्तेमाल लाड़ त्राय तो जंग त्राय मे बासन अन करीमा वा सो वक्त ऐसे मुफ्ती पे वन कम तुलू थोत क्या अगर अत गलत इस्तेमाल कभी कभी मुतकफीन एहतिकाफ वाले अत गलत इस्तेमाल कर चाय अत आव यार दोस क्या ठीक पटी गाओ क्या क्या त्रावन जंग डूटू डाफ यानी यह कम मूजूब है सो अमिस गोस इबादत दिल मगर यम मे मिल मौक मोबाइल चलान मे मिल मोर यार दोस्तन सत कर बे मिल मौक क्या जंग त्रावस लड़ा त्रावस उकन पे नजर
حالانکہ یہ لگان امہ موجود یہ امہ موجود ٹھیک شیطن عبادت یم ٹور رقص مکلانے پڑھ تو تصبیح پڑھ اس نہیں ہو سلام پڑھ یہ یاد تھون اگر یہ صفس من ام سی مسجد یت مسجد نیان مسجد یور تحتکاب صف اک گنڈت پہ صف کران سیود منزس پہ اگر سو سیود قطع صف تو سہ منع ناجائش اس لیے لازم اگر صف ٹھنن ام سائڈ مان ثی کھوگر سائڈ مثال دشن سائڈ آئی پانچ نفر یہ ترہ ام کی وجہ سے گناہ تیل درست نماز ہوش پہ نما اتن ہوں تھوت تلت اتن ہوں نماز یہ ٹھیک یہ صفس من پہ انان برو اگر تھی برو کھسن یہ صفس من تیت مز تک صف نفر ز نماز پڑھ تو یہ بلا وجہ اصل پہ اطمینان سان نبر کن نماز تیو سمجھ یہ کم موجود تو یہ کچھ ذہنوں من کڑھن کہ ول اڑ یہ سلام آپ تھی وزو اڑ مسجد من یہ سلام آپ دم سلام اتنی فن بچار پیسہ یہ من تھومت یاد نبر درو انسان اگر امس زن کن نظر پی تو باقی نیتن وتکاب ناؤ زن کن اگر نظر پی اتکاب پھٹ سران اگر دہ ثور لٹ کر تمہ سی پھٹک نی یہ سران بلا وجہ کور مکلو اتکاب نبر مسجد نبر درو کم خطر سران کر موجود بلا وجہ یعنی ول آج جمعہ مجھے سمائل بدبو وت تو درو نبر مسجد آو سرانہ کر دم گوم مکلو اتکاب تک دپان مے پھٹ اتکاب ہاں کھا زن کن اگر نظر پہ زن کن نظر کریں سو اگر الگفن کسی پی گناہ اتکاب پھٹ گناہ کار یہ جان بوش کر سو گناہ مگر تیل تہ پھٹ